बोला नंदे गवार बोलो नमो भगवते वासुदेवाय ओं नमो भगवते पुरुषोत्तमाय ओंकार बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामद मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः। औम प्रणवाक्षर तत्व दारु ब्रह्म कलेवर रत्न सिंहासन रे विजे महाप्रभु मोर प्राणर ठाकुर आखि बुझिले जे दृश्य हुअंती आखि खोलिले जे हृदय रे विराजमान करंती आहा सेई महाप्रभुंकर चका पाद को बार बार कुंढे आपण मान को स्वागत करूची आम दरबार। षष्ठ स्कंद नवम अध्याय आनंद मन रे पाठ करुले देवता माने वृत्रासुर निधन पाई भगवान स्तव स्तुति कले भगवान साक्षात रे विजय हो गले से सर्व कारण कारण आदि मूलंकर वंदना गाऊ गाऊ देवता माने मुखरित हो जाइए शतमुख हो जाइए आमे सेठी विराम नहीं आमे कहीं से बाद पड़ा आसतु तुंडरे तुंड मुंडरे मुंड हाथरे हाथ पादरे पाद देहरे देह मनरे मन मिसई दवा समस्ते एकाकार भगवान को वंदन करवा सर्व कारण कारण महाप्रभु को संतुष्ट करवा। बोला नंदी गवार हरि आहा महाप्रभु परम पुरुष सर्वात्मा सर्वभूत प्रिय भगवान स्वरूप सर्वात्मा सर्वभूत प्रिय भगवान स्वरूप हुआ सर्वगुणे पूर्ण होई केतु ते जाने भावग्राही सर्वगुणे पूर्ण होई केतु ते जाने भावग्राही मनोबरते स्थिर मन उपादे करी निवेदन मनोबरते स्थिर मन तोपादे करी निवेदन हे मधुमथ नईश्वर आत्मा कुशल साधुंकर हे मधुमथ नईश्वर आत्मा कुशल साधुंकर कमल चरणे तुम्भर सेबु अछंती निरंतर कमल चरणे तुम्भर सेबु अछंती निरंतर से पाद पंकजरे ध्यान संसारे गता गत जन पाद पंकजरे ध्यान संसारे गता गत जन नुहई जार प्रसादे गति लभई अप्रमादे नुहई जार प्रसादे गति लभई अप्रमादे। भोलानंदी गवार त्रैलोक्य प्रभु भगवान हे त्रिविक्रम त्रिनयन तीन लोकर मनोहर अनुभाव रूपजार तुम्भ प्रकृति उदित हेमंत जेतेक दैत्य ताहांक कर्म भाग्य फल शांति की करो आदि मूल आत्म मायारे सुर नर मृग सहिते जलचर ए आदि जेतेक अपर যথা অপরাধে দণ্ড কর হেমন্ত তুম্ভে যে ঈশ্বর বৃত্রকু ভোনাথ সংহর হেমন্ত তুম্ভে যে ঈশ্বর বৃত্রকু ভোনাথ সংহর। গোবিন্দ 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 পদুগালুচি মকরন্দ যে বা তুম্ভর ইচ্ছা হই তোর নয় আম্ভে হই। গোবিন্দ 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 পদু
ମଧୁ ଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ତୋର ତ ନୟ ଆମ୍ଭେ ହୋଇ ଆମ୍ଭର ପିତା ମାତା ତୁରି ଗୋବିନ୍ଦ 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 ମଧୁ ଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ତୋର ଚରଣ ନଳିନ ବନ୍ଦୀ କରିଛି ଆମ୍ଭ ମନ ଗୋବିନ୍ଦ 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 ମଧୁ ଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଆପଣା କରି ଆମ୍ଭମାନ ଦକ୍ଷିଣ ଅଛୁ ଭଗବାନ ଗୋବିନ୍ଦ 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 ମଧୁ ଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଅନୁକମ୍ପା କରି ଏହା ଦେଖାଅ ନର ହରି ଗୋବିନ୍ଦ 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 ମଧୁ ଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ବିଶଦ ହାସ ମନୋହର ବଦନ ଇକ୍ଷଣ ତୁମ୍ଭର ଗୋବିନ୍ଦ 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 ମଧୁ ଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ସବୁଛି ଚହୁଁ ମଧୁରସ ଅମୃତ ସମପିତ ବାସ ଗୋବିନ୍ଦ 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 ମଧୁ ଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଆମ୍ଭର ତ୍ରାସ ଦୂର କର ନାଥ ଶରଣ ତୋହର ଗୋବିନ୍ଦ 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 ମଧୁ ଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଆମ୍ଭର ତ୍ରାସ ଦୂର କର ନାଥ ଶରଣ ତୋହର ଗୋବିନ୍ଦ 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 ମଧୁ ଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଆମ୍ଭର ତ୍ରାସ ଦୂର କର ନାଥ ଶରଣ ତୋହର ଗୋବିନ୍ଦ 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 ମଧୁ ଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଆନନ୍ଦ ଗନ୍ଧ ଭଗବାନ କି ହେ ମଣିମା ମହାବାହୁ ଆମର ତ୍ରାସ ଅର୍ଥାତ୍ ଦୁଃଖ ବା କଷ୍ଟକୁ ଦୂର କର ଆମେ ତୁମ ପାଦ ତଳେ ଶରଣ ପଶୁଛୁ ଆମେ ତ ତୁମର ପୁଅ ଆମେ ତ ତୁମର ଝିଅ ଆମେ ତ ତୁମର ସନ୍ତାନ ସନ୍ତାନ ଠାରେ ବିପତ୍ତି ପଡ଼ିଲେ ପିତା ମାତା ବ୍ୟଗ୍ରତାର ସହ ତାର ଦୁଃଖକୁ ଦୂର କରନ୍ତି ଆପଣ ସେଇଭଳି ଭାବରେ ଆମ ଉପରେ କୃପା କରନ୍ତୁ ବୋଲ ଆନନ୍ଦେ କବାର ହରି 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 ବୋଲ उत्पत्ति स्थिति जे प्रलय एहा कारण तुम्हे हुओ तुही सकल जीव ठारे थाउ जे अंतरे बाहारे तू सर्वमायामय रूप अशेष प्रधान स्वरूप तू देश काल पात्र होई सकल ठारे अछु रही सकल साक्षी चक्रधर आकाश शरीर तोहर परम ब्रह्म रूप तुही थाउ तू आत्मरूप वही आम्भे अग्निर कोणा प्राय किस कहिबु देवराय आम्भ परम गुरु तुही तो पाद सत दल दुई विविध पाप कर्म मोहे संसारे जेबा श्रम होए छेदई जे दल कमल छायारे आम्भे तार मूल आश्रय करी आम्भ मन अच्छी हे प्रभु भगवान बोलानंदी गवार आम्भर कार्य आदि मूल ओ नाथ कर तू सफल गोविन्द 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 मधु गाळुची मकरन्द ग्रासुची वृत्र त्रिभुवन एहार संहार भगवान गोविन्द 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 मधु गाळुची मकरन्द आयुध जे आम्भर नासुची पापी वृत्रासुर गोविन्द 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 मधु गाळुची मकरन्द नमस्ते प्रभु शुद्ध हंस विहार हृदय आकाश गोविन्द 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 मधु गाळुची मकरन्द नम
नमस्ते प्रभु कृष्ण तू ही ब्रह्मांड जारो जसो गाई गोविंद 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 पदु गळुची मकरंद अवसागर पथ श्रम तू ताहा नासु भगवान गोविंद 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 पदु गळुची मकरंद परम गति श्रेष्ठ तर नमस्ते जगत ईश्वर गोविंद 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 पदु गळुची मकरंद नमस्ते जगत ईश्वर परम गति श्रेष्ठ गोविंद हरि बोल हरि बोल हरि बोल गळुची मकरंद नमस्ते जगत ईश्वर नमस्ते जगत ईश्वर गोविंद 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 पदु गळुची मकरंद आनंद गंध भगवान की जय अत्यंत विनय भाव नहीं भगवान ठारे शरणापन्न हुई तांकर चरण कमल रे मनमून ध्यान को अर्पण करी देवगण वंदन करुचंती नमस्ते परम ईश्वर हे परम गुरु हे जोगेश्वर आपण हमको परित्राण करंतु वृत्रासुर आमर सकल अस्त्र मानकु नष्ट करदेला महाप्रभु आपण हमको रक्षा करंतु श्री शुक उवाच बोलानंदे गवार हरि बोल ये अनंतरे तेरा जन स्तुति करन्ते देवगण अनन्तरे हे राजन स्तुति करन्ते देवगण सादरे स्तुति शुणी हरि संतोष हेले दईतारी सादरे स्तुति शुणी करी संतोष हेले दईतारी आनंद होई भगवान देवंकु बोलंती वचन आनंद होई भगवान देवंकु बोलन्ति वचन श्री भगवान वाच बलनंदी गवार श्री सुखदेव महाराज परीक्षित जिंग उद्देश्य रे कहिले हे रजा देवता मानकर स्तुति भगवान को परम संतुष्टि प्रदान कला भगवान हृष्ट चित्तरे देवगण को उत्तर कले श्री भगवान वाच तुम्भर सुविद्या स्तुति रे संतोष हेलु देव बरे जेउ स्तुतिर परसादे स्तुति भजंती मोर पादे तत्वज्ञ एकांत जे मति मत अन्य न वांछन्ति मुहि प्रसन्न होए जारे कियवा दुर्लभताहारे गुणरे वस्तु जे देखन्ति हेमंत कृपण जे छन्ति से आत्मा श्रेय न जानन्ति संसार मोहे न पड़न्ति जे विद्यावंत ए जगते से श्रेय चिन्ते मोक्ष पथे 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 बोलानंद गंध भगवान की बोले जो माने विद्यावंत जो माने मो ठारे आश्रा करिसंती सेही माने विद्यावंत जो माने विद्यावंत से माने श्रेष्ठ कर्म को आछंती श्रेष्ठ कर्मटी पुणी कौन ना ये संसार रो तरिवा मोक्ष पथ को चयन करिवा सुन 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 भगवान कौन कहउचंती हे इंद्र जाओ हरसेन तुम्भर होइब कल्याण गोविंद गोविंद गोविंद
ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଆଥର୍ବଣ ଯେ ଋଷିବର ମାଗତାହାଙ୍କର ଶରୀର ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ବିଦ୍ୟାତ ପ୍ରବ୍ରତେ ଯାହାର ପବିତ୍ର ହୋଇଛି ଶରୀର ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଯାଚଜ୍ଞା ତୁମ୍ଭେ ମାନେ କଲେ ଧର୍ମଜ୍ଞ ଅଙ୍ଗ ଦେବେ ଭୋଲେ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଆନନ୍ଦ କନ୍ଦ ଭଗବାନ କି ଦେବଗଣ ମାନେ ତ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ସ୍ତୁତି କରି କହିଛନ୍ତି ମଣିମା ମହାବାହୁ ଆମର ଆଉ ଅସ୍ତ୍ର କିଛି ନାହିଁ ବୃତ୍ରାସୁର ଉପରେ ଯେଉଁ ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ନିକ୍ଷେପ କରିଥିଲୁ ସେ ତ ସବୁ ଗର୍ଭକୁ ନିକ୍ଷେପ କରିଦେଲା ଭଗବାନ କହିଲେ ଆଥର୍ବଣ ଋଷି ଅଥର୍ବ ବେଦର ସାଧନ କରିଥିବା ଋଷି ସେ କିଏ ସେ ନା ଦଧିଛି ସେ ତପ ଆଚରଣରେ ଅଛନ୍ତି କଠୋର ତପ ତାଙ୍କ ଶରୀରକୁ ପବିତ୍ର କରିଦେଇଛି ସେ ବଜ୍ର ପରି କଠୋର ହେଇଛନ୍ତି ତୁମେ ଯାଅ ତାଙ୍କ ପାଖରେ ଯାଚନା କରିବ ମାଗିବ କଣ ମାଗିବ ନା ତାଙ୍କ ଶରୀରଟାକୁ ମାଗିବ ଜଗତ ଭିତରେ ଏମିତି କେହି ନାହିଁ ଆମକୁ ତ ଗୋଟେ ଆଖି ଗୋଟେ ହାତ ଗୋଟେ କିଡନୀ କି ମାଗିଲେ ଆମେ ଦେଇପାରିବା ନାହିଁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଏ ସଂସାରରୁ ଏମିତି କିଛି କାର୍ଯ୍ୟ କରିଯାଅ ଯେ ଶରୀରଟା ଜଗତ କାର୍ଯ୍ୟରେ ଯେମିତି ଲାଗିଯିବ ଆଉ ଯୋଉ 5-25 ରହିବେ ତମ ପରେ ସିଏ କହିବେ ଆହା କେଡେ ପରୋପକାରୀ ଲୋକଟିଏ ଥିଲା ନିଜ ଜୀବନକୁ ଦାନ କରି ଆମକୁ ରକ୍ଷା କରିଗଲା ବୋଲାନନ୍ଦ ଏକବାର ହେଲେ ଅସ୍ଥି ତାହାଙ୍କର ଆଣିବ ଆୟୁଧ ବଜ୍ର ଗଢାଇବ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ତାଙ୍କ ଶରୀରର ଅସ୍ଥି ସେ ଅସ୍ଥିକୁ ଉଦ୍ଧାର କରିକି ଆଣିବ ସେ ଅସ୍ଥିରେ ଗୋଟିଏ ଅସ୍ତ୍ର ନିର୍ମାଣ କରିବ କିଏ ନିର୍ମାଣ କରିବେ କହିଲେ ବିଶ୍ୱକର୍ମା ନିର୍ମିତ କରି ବଜ୍ରକୁ ଧରି ବଜ୍ରଧାରୀ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଶୁଣ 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 ହେ ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ର ସେଥିରେ ଯୋଉ ଅସ୍ତ୍ରଟି ବିଶ୍ୱକର୍ମା ନିର୍ମାଣ କରିବେ ତାର ନାମ ହବ ବଜ୍ର ତୁମେ ବଜ୍ରକୁ ଧାରଣ କରିବାରୁ ହେବ ବଜ୍ରଧାରୀ କହିଲେ ସେ ବ୍ରଜେ କରି ବୃତ୍ରାସୁର ଛେଦିବ ଶୁଣ ପୁରନ୍ଦର ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ମୋହର ତେଜେ ଯୁକ୍ତ ହୋଇ ଶତ୍ରୁ ନାଶିବ ଦେବ ସାଇ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ସେହତ ହେଲେ ତୁମେ ମାନେ ସ୍ୱର୍ଗ ଲଭିବ ଦେବ ଗଣେ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ସେହତ ହେଲେ ତୁମେ ମାନେ ସ୍ୱର୍ଗ ଲଭିବ ଦେବ ଗଣେ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଭୋଲାନନ୍ଦ କନ୍ଦ ଭଗବାନ କି ବୃତ୍ରାସୁରର ଏହି ବଜ୍ର ଦ୍ୱାରା ନିଧନ ପରେ ତୁମ୍ଭେ ମାନେ ସ୍ୱର୍ଗ ଲାଭ କରିବ ବୋଲାନନ୍ଦ ଏକବାର ହରି ବୋଲ କହିଲେ ସେ ତେଜ ଯଶ ସେ ଆୟୁଧ ପୁଣି ଲଭିବ ସମ୍ପଦ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ମୋର ଭକତ ଲୋକଙ୍କ
ପୁରନ୍ଦର ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ କୃଷ୍ଣ କୃପାଚିତ ଗୋବିନ୍ଦ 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 ପ୍ରେମ ସେ ହରି ବୋଲ ହରି ବୋଲ ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ କୃଷ୍ଣ କୃପାଚିତ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ କୃଷ୍ଣ କୃପାଚିତ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁଗାଳୁଛି ମକରନ୍ଦ ଆନନ୍ଦ କନ୍ଦ ଭଗବାନ କି ହାତ ଯୋଡ଼ି ଦିଅ ମୋର ମା ମାନେ ସେଇ କୃପା ପ୍ରଦାନ କରୁଥିବା ଭଗବାନ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ସ୍ମରଣ କର ହରି ଓମ୍ ତତ୍ସତ୍ ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଷଷ୍ଠ ସ୍କନ୍ଧେ ଭଗବତ ଉପଦେଶ ନାମ ନବମ ଅଧ୍ୟାୟ। ସମୟ ଏତିକି ଅନୁମତି ଦେଇଛି ମୋର ମା ମାନେ ଭାଇ ମାନେ ଆଜିର ବାଣୀ ଏଇଠି ବିରାମ ନେବେ ପୁଣି ଆଗାମୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଭେଟ ସେତେବେଳେ ଯାଏ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ଚରଣାମୃତ ପାନ କରୁଥାଅ ସପ୍ରେମ କହୁଥାଅ ଆନନ୍ଦେ କବାର ହରି ବୋଲ